भैया, भैया। हाँ। चल जरा बैठे थे तो हमरो। अरे साट मत दे हमरे, नीचे बैठ। कहे जी, माने अपनो भैया से छुआछूत करे लगल हूँ। छुआछूत के बात नहीं है। चट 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 कर है, चट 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 कर है, चट चट इतना पसीना चला है कि चट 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 कर है चट। समझ ली? इतना गर्मी पड़ रहा है। क्या? इतना सुंदर हवा चले थे, तोरा इतना गर्मी लगे था। लगिए रहे। सट मत दे में, बैठ चुपचाप नीचे। अपन इतना 25 बीघा जमीन है, कहियो कम अइते? तो जमीनिया के गर्मी से कौन ले रिलेशन है? 5 बीघा बेच देबी त कश्मीर में जमीन मिल जीती ना। चला, कश्मीर में एको धूर तो खरीद लेबे, यहाँ 5 बीघा बेचबे त। कश्मीर? फिर वहां तो ना करतो तोरा चैट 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 ऐसा करा है। बोले के बात है रे? कश्मीर में जमीन मिलतो तोरा रे? ना मिलता है? ना भाई, उ सब बोले के बात है। बाकी ऐसे जे कहूँ, बड़ी तितिम्मा होले अबरी कश्मीर में 370 हटावे में। बड़ी तितिम्मा होले। तब तितिमा होता ही ना, छोटा मोटा चीज है। 70 साल से चल रहा है जे अभी तक ना खत्म होले, तब तितिमा लगते ना कुछ हो। एकरा में पीछे ढेर कहानी है। मोदिया ये सब मिल के 5 साल से लगल है। ऐसे हट, ऐसे हटले 370, 370 हटले ना है, समझ ली? हाँ। 370 के निष्क्रिय कर देवल गया है। और जैसे कहल जाता है ना कि रावण के मारा वध नहीं किया गया है, रावण के सब शक्ति छीन लेवल गेले। ओ। तो 370 तो ओते है जता हल है, लेकिन ओकर पावर अब कुछ नहीं है, समझो। बल्कि लेकिन सुनाली की महबूबा मुफ्ती या इधर उमर अब्दुल्ला दोनों में बड़ी झगड़ा होले है, बड़ी झंझट होले है। एक एक जगह रख दिल के उन्हीं के, एगो महल में रखा गया। समझल ही? हाँ। आ कह रहे कि हमको नजर बंद कर दिया, हमको नजर बंद कैले है मोदी। अल्लाह बिलाहुल कुव्वत, लाहौल बिला कुव्वत, हमको नजर बंद कर रखा है मोदी ने, हमको निकाला जाए बाहर। तो हमरा तो तो हमनी के तो खो भाई, हमनी तो खोजा ही। हम तो लेटर लिखी प्रधानमंत्री के स्पेशल कि हमको महल में रखिए, हम रहेंगे। हाँ भाई, नजरबंद कीजिए हमको। हाँ भाई, महल में रह रहे है, बोला है कि नजर बंद हो गई। तो एक जगह दोनों रह रहा था। तो दुनू के तो एकदम पुक पुकाए लगा कि जा, जितना हलवा कश्मीर में लूटा हली, हसोटा हली, जितना बकोट रहली, अब कुछ ना मिलते रे बाप। हाँ, ई तो अगे सही कहा। मैया, अब का छाती पीट ले दुनू। तो यही में महबूबा मुफ्ती कहल कि साहब, तोरा चक्कर में, तोरे चलते होलो है साहब, तू कैली है, मोदिया के बीजेपी के कहे घुस देली जम्मू कश्मीर में। तो कहल कि हम कोशिश कैली है? सही कहा। तो डाउनलोड कैल के फोटो नेट से कि उमर उमर अब्दुल्ला मोदिया दोनों बतियार लो से। तो कल की बड़ा जोक सुना सुना के दोनों दोस्ती बढ़ा रहे थे। हाँ हाँ, सही कहलो। हाँ, है ना, फोटुआ है ना इंटरनेट पर? देख लिया, देख लिया। हाँ, तो ब, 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 बड़ा दोस्ती बढ़ा रहा हल दोनों। अरे तू चुप रह ना, तोर जमी तो समझल ही। तो यही में, यही चक्कर में का हुआ कि उमर अब्दुल्ला कहा कि त रुक ना, तो हमारा पास फोटो के कमी हो कि हमारा पास नेट ना है? नेटवा तो नहीं है, नेटवा तो बंद कर दिल के है। हाँ हाँ तो पहले से डाउनलोड करके रख ले हले, जोना हले कि एक ना एक दिन ई सवाल उठावेगी। हाँ, हाँ, ई भादर ला अच्छा ना है कि ना मार ई सवाल उठावेगी। तू रात निकाल के देखल कि ई कोची मोदी से तू I love you कह रहनी है, ई जे तू सट सट के बतिया रहनी है मोदी से। एगो वीडियो भी आयल जरा में कह रहे कि बोल कश्मीर में 370 को खत्म कर सकता है तो सिर्फ नरेंद्र मोदी है। हाँ। एगो वीडियो देख लू ना हाल, एगो वीडियो भी आयल। यही कहल के हल। महबूबे मुफ्ती मुफ्ती कहल। कहल के हल, हाँ। मुफ्तीये कहल के हल, मुफ्तीये कहल के हल। तो वही वीडियो बा दिखा दल कि उमर अब्दुल्ला बा झोटा में झोटी तैयार, ओकर टोपी लगैले हले उमर अब्दुल्ला के, टोपिए छीन नोच देलकै। तो कह के तू रुक के का बोलियो, तो गाड़ी देवे करा तो लड़की वाला गाड़ी देती, धार के ओकर झोटा धार के खींच दिए। बस तुरते पहुंच गया मोदी का जितना आदमी लगल था, पर्सनल सिक्योरिटी जितना भी हो, ए हल्के हल्के रखो दोनों के, दोनों के। कैसे स्कूलवा में दोनों बुतरू मुन लड़ा हले त सीट बदल दे मैडम। हाँ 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 हैं? हाँ, जाओ। कर तुम उस सीट पर बैठो, तुम उस सीट पर बैठो, दोनों एक साथ नहीं बैठेगा। वही काम हुआ मुँह उमर अब्दुल्ला जो रहे, महबूबा मुफ्ती जो रहे, दोनों के अलग अलग बैठा दिया गया। और उमर अब्दुल्ला के इतना बढ़िया महल में भेजल गई ना मर्दे। अब त हमरा लगा है ना कि वही जानबूझ के लड़ा, बोला कि ये महल ठीक नहीं लग रहा हमको। फॉरेस्ट डिपार्टमेंट द्वारा चश्मदीद में एगो महल है, the splendid हट, वहाँ भेजल गया उमर अब्दुल्ला के कि रे, अब तू साथ से है। न तू ले बीजेपी के कश्मीर में, न ना, तू ले ना तू बीजेपी के लैले। कश्मीर में। बीजेपी के कार्यकर्ता का झोल बजाओ हलथिन हो कि मोदिया मोदिया झोल बजाओ हल कि अमित शाह झोल बजाओ हल, तोहनी लेनी बीजेपी के कश्मीर में, ये भी अपने अली कश्मीर में। तोहनी के जे कोची बोला है, तोहनी के जे कोची बोला है, और तोहनी जे अखारखन, हाँ अखारखन है शब्द, तोनी जे अखारखन कैला नहीं ना इतना साल से कश्मीर में, वही लेल के बीजेपी के कश्मीर में। तोनी सही अखारखन ना कहा, ना सही करती हाल तो बीजेपी कश्मीर में ना आते हाल, तोनी ठीक से काम करती हाल ता ई सब अखारखन के नतीजा हो। आओ ये सब तो भाई बोले के बात हुए राजनीति है, मुद्दा जो असल मुद्दा है वो हम तोरा बताते हैं, समझा? युगालवो के बताए थे और तुमको ही बता रहे हैं। असल मुद्दा यह है कि जैसे ही वर्ल्ड कप के मैच खत्म हुआ, धोनिया के पोस्टिंग हो गया जम्मू एंड कश्मीर में। ई काहे होली भैया, धोनिया के काहे भेजल गेली जम्मू? धोनिया बोला, धोनिया बोला कि अब हम देश सेवा करेंगे, हमको पोस्टिंग दो कश्मीर में, बहुत हो गया क्रिकेट, ढेर गेंद बल्ला हो गया, अब जरा बंदूक चला ले हम। तो ऐसे ही ना कहल जो है और कि दुनिया के बेस्ट फिनिशर हथिन। ओ कश्मीर गेली त सीधे कश्मीरे लेके चल अइली, फिनिश कर दल की 370 के इतना दिन से लटकल हली जे एके तुरिया फिनिश, हेलीकॉप्टर ऐसा चल कि दे तरीके ना बाकी बड़ी भागशाली है। लेकिन भागशाली का कहना है, धोनिया का दूसरा नाम है लक, लक के दूसरा नाम है धोनी। एकरे किस्मत के अकवाली का है ना, अकवाली है ऐसा किस्मत के अकवाली, किस्मत के अकवाली है। बाजू वाले ना रे बाहुबली 2 लीटर दूध पियाई रे पचते रे, पंथियन के पिला ही तो 2 लीटर दूध पचता है। एनी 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 उल्टा फुल्टा बोलले चला है गौ माता के, पंथियन के 2 लीटर दूध पिला ही ना छेरे लगते, जैसे बछ बछड़वा ना छेरे लगा है छेरे लगते। एनी का का थे रे का कर्मी, देश के दुर्भाग्य है कि सब पंथी हैं कुकुर मुत्ता नियन फाड़ गेलथिन है जहाँ तहाँ जहाँ तहाँ। लेकिन कोई कोई चौरा ना चले वाला है बउआ, आवरी ना चलता ना जी, आवरी का धीरे धीरे सब खत्म हो जेथिन। गांधी मैदान में एलथिन वही दिन प्रोटेस्ट करे, समझल ही, संविधान के कत्ल कर दिए, संविधान रो रहा है, 370 हटा दिए, अरे बाप, अरे मैया हमार बाबू के मार दिए, हमार मैया के मार दिए, हमार बाबू उमर अब्दुल्ला, हमार मैया महबूबा मुफ्ती। गेलै एने से जितना हली राष्ट्रीय राष्ट्रीय कोची बोले हो रहा अखिल भारतीय क्षत्रिय महासभा वाला लाइकन बुलेट से धक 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 करते पहुँचल। आ एगो अमित सिंह रोना नाम के आदमी हलन, उ बैठल हलन ऐसे करके फट्टी ढेर माने जोगाड़ करके, सबके लगे ना कि बांस के बनावे वाला थी बेच रहा है, तो कोई कुछ ना कहल के एने से गेलै अखिल क्षत्रिय महासभा वाला उठैली एक एक फट्टी मरते निकाल गेलै। अब सब रो रहल होय, अरे बाप रे बाप बुलेट गैंग के मार के चल गियो के तो कर में नौटंकी तो पिटाई में ना कर में। ओकर बाद से जाना ही खौफ ऐसा हो गई ना कि जेएनयू में भी जब विरोध निकाले लगली ना तो रात के अधरतिया के निकल रहा होए। हाँ देखने के लिए वीडियो अधरतिया के कि दिनवा में निकलम तो फिर न कोई मार दे रे बाप, या तो हाल हुए बुआ अब तो के चले वाला कुछ ना है। अब देख ली है अब सब सत्य के जीत होवा है, सत्य परेशान कहीं तो नहीं सत्य के ढेर दिन। हाँ हाँ लेकिन है ना कि सत्य परेशान हो सकता पराजित नहीं हो सकता है, तो सत्य के उदय होने का समय है ना। हाँ तब और क्या, चल ठीक है।